ज्योति ए कनिवा बारू जाओ। चलो खेत में बड़ों का खाना पीना तो खिलाइए देनी। बोला तो माई। खुश रह बच्ची जा तारू पढ़े। हाँ हम जाते नहीं पढ़े। ई कौन और ऐसे ना रखा जाला बच्ची हमार ऐसे रखे के लड़की बारू तो लड़की नहीं रह ठीक नु। अपन इज्जत अपन हाथ में होखेला आ जा तक न पढ़े बुची। बड़ी हमार डर लागेला करेजे पे हाथ रहेला काहे से कि जुग जमाना ठीक नहीं खे। हम तारा नु तारा तब यही से पढ़ावतनी काहे कि तार भैया सब शहर में बावन जा आ वहाँ पर देखेलन कि लड़की सब पढ़े जाली सन। यही से तार भैया फोन करके कहत रहे कि माई रे बुचिया के गाँव में जो नाम तो गाँव से तो पास कई ले बारू लेकिन शहरी में तोरा तनी मनी नाम लिखा दिले दूरी बाटे तो टेंशन रहता कि हतना दूरी हमारे बाची कैसे जाए पढ़े। चिंता मत कर ठीक बाटे ना। वैसे भी तोर बेटी नु शुरू से लेकर तहनिए के भरोसा पढ़ल ना ना बाजी तारा पर हमरा खूब विश्वास हटे लेकिन जाना तारू ना जुग जमाना नीक नहीं खे। जैबू ना रास्ता पे तो केहू कुछ कह दिए कुछो बोली एक शब्द ना बोलिए आ हंसिए तो बिल्कुल ना। पर सीधा रास्ता से जाइए आ सीधा रास्ता से जाइए। पढ़ाई अपन अच्छा से मन से करिए लेकिन ई मत भूलिए कि हमारे बाप भाई के कुछ नाम हटे गांव में ठीक नु। भाई हमारा पूरा एथी बटुए हम अपना भाई बाप की इज्जत नु कभी ना डुबाए दे। हाँ। और तहनी के जो ना उम्र से हमारे के पढ़ाओ तो उसा ना देखिए एक दिन सबके नाम ऊपर तोरा पर हमरा खूब विश्वास हटे लेकिन बाची लेकिन ये डर रहेला ध्यान रखिया नु ठीक नु। माई के बात ये याद रही ना तारा के। हाँ माई। हाँ निक लागे हम बाची के मन नजर न लगे। आई कैसे टिफिन ले आई खाए खातिर। ना ना माई हमके टिफिन ना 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 हाथ ना घाम में तू जइबो ए जग पैदल माई हमारे पास कुछ पैसा बटुए ना हम उन्हीं ऐसे कर ले। ना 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 ज्योति बाहर के खाना ना खाल जाला लड़की संगे ढेर खराबी करेले सन। तारा के घरे के खाना में कह तनी छोटकी के कह देले बनी सुबह ही से कि बाची के हमरा आज से स्कूल हटे आ ओकर खाना ठीक बा माई हमने तन टिफिन ले ले। हां टिफिन लेके खुश। हां खुश जो टिफिन ले ली है। ठीक बा माई। हे महादेव हे शिव जी अब तो डरे तो लगा था कहा से कि एक संगी साथी बारी जो लड़की से बारी सनू वो फूल सब तो घास काटे लेकिन का करी। अब लड़का के बस चलता नू लड़का के कहे पर लड़की के तो पढ़ावा तनी बाकी बात हमार लड़की के तूहे रक्षा करिया महादेव। जे तनी हमू कनी खाना उना खा लेबे। सब्जी रोटी तो दे देनी 2 गो से ज़्यादा तो खाई ना नहीं है। आज 2 गो रोटी या सब्जी दे देनी पैक हो गल के जन कहाँ नो बुच्ची जी बनी अभी तक ले आईनी ना कि टिफिनिया लेके चल जाते गोरो स्कूल के टाइम होखल जाता 9 बज गल बाटे के जन कब जाए। मम्मी जी ने आइल नहीं अभी से मैं खाना निकाल के देती तब ना सब खाना पीना बन बाटे सब कुछ खा लेती तो बर्तन तो हम धो देती तो चिंता खत्म न हो जाए। तो अभी कितना काम घर में पड़ल बाटे वो सब आई जा अभी खेते पर गोल बनी जाती जा तो वो सब खा लेती जा वहाँ सब खाए पिए के चिंते ना रहेला। हाँ जी खाना पैक कर दे बड़ू। हाँ वो चीज ली अपन टिफिन ठीक टाइम से स्कूल में खा ले मी ना कि एथी कर लगन लंच टाइम में। भाभी तू टेंशन मत ले हम टाइम से खाना वाना खा ले हम ठीक बा। ठीक बा अब हम जाए तनी जाए के मेरा टाइम हो चुके बना तो लेट हो जाई हमके। ये बुच्ची जी जाता नहीं ना तो तनी अपन गांव घर देख के चलम ठीक नु अपन भाई बाप के इज्जत लेके चला ना तो देखते बानी कि ई गांव में कोनो लड़की ना पढ़े लिसन आदमी ना पढ़ावेला लेकिन अब भैया सब बाइन जानू तो कहत कि ना हमार बुचिया पढ़ी। भाभी तू टेंशन मत ला हम ऐसा कोनो काम ना करब ना जेकरा से हमार भाई बाप की इज्जत जाई। और हम बहुत खुश नसीब बानी कि हमरा के पढ़ाई लिखाई सब कुछ के छूट मिलल बा हमरा घर से। तो यही गांव में कितना लड़की पढ़ाई नहीं देखो तनी ना कि घर से बाहर ना आदमी निकले देलन लेकिन हमने घर के बानी जाके रहो दूसरा गांव में पढ़े खातिर भेजता नहीं जा। मम्मी जी तो मना करत रही तर भैया सब कहत कि ना बुचिया पढ़ी तो पढ़ी तो वहाँ सबके ना जौन बोली बाटे जुबान के लाज रखम ठीक नु। ठीक भाभी अभी अब हम चलत नहीं बढ़िया से मैं अपन किताब ले ले बानी ना सब किताब कापी सब कुछ अच्छा से ले एकदम मन लगा के पढ़म ठीक नु ई ना कि पढ़े जाते ना तो कुछ और हाँ भाभी ऐसा मन लगा के पढ़ा हम लोग एक दिन तो हम लोग के ना नाच हुई हमरा पे देख लिहा बुझाइल और क्लास में भी परीक्षा में भी ना अच्छा नंबर लाई कहीं जाना था नहीं हमने के ना जौन विश्वास कली में जना और टूटे ना देम हमरा पूरा भरोसा बाटे कि रौरा भैया सब के नु वो पगड़े झुके ना देम ठीक नु ऐसे बढ़िया से जाई पढ़ाई लिखाई कर मैं टाइम से एकदम खाना खा ले। देखो तनी कितना पातर हो गई नी आवे जैसे। अरे भाई पातर मत दिखा दे एक दिन मोटा भी जाए लेकिन हम बहुत खुश बने नु कि हमरा तारा जैसन बहुत जाई मिलल बटे गे ठीक बटे जाए लेट होता टे ठीक भाभी गला एकदम खुश रह जाए बढ़िया से मन लगा के पढ़ पढ़ भाभी बाय।
कितना निमन हमनी के ननद बाड़ी, कितना पहले हमनी के घर परिवार खुश रहत बाटे। एगो घर होखेला तो रोज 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 झगड़ा लड़ाई कलह होखत रहे, लेकिन हमनी के घर ना मंदिर ह। मंदिर से भी बढ़ के ना स्वर्ग, आदमी मरला के बाद जाला स्वर्ग में। हम जियते जी स्वर्ग में आगुल बानी। बता रे ढेर बदमाश हो गइस, ढेर मार बिस्ते हमरा के। तोरा खियात नहीं पियात नहीं करत नहीं, आगे से तोरा ई नहीं खलकत। ढेर कूद और कूदू बताओ ह खियाव तनी घास धइले बानी, ओइ में हक मुद्दे ताड़ू के तार माई लेके गाड़ के दिहान। बात है नहीं कि इतना आदमी कहले चला खा खा के जब ना मन भर चला न तो अड़ाचबे कर ली छने, हनियो के ढेर मन बढ़ गल बाटे। बाप रे बाप, लागत पढ़ के एकदम डीएम में बन जेबू का। तो का हो गल भाभी, काहे ना अगर भगवान चाहिए तो जरूर के जन डीएम का सीएम। देखी पूछी जी पढ़लो इतना ठीक ना होला, कपार पे ढेर आदमी पागल हो जाला पढ़त पढ़त सुनी, ठीक ना भाभी ई पढ़ाई पागल पर ना हटे बुझाइल। और अगर ई पागल रहे तो काहे के दुनिया पर। अरे जितना पढ़े के रहला उतना पढ़ लेलू, अब जरूरी बा दूसरे गांव में जाए के। अब ऐसे भी देखते बड़ू आजकल के लड़की के कोनो चाल रहन ठीक नहीं रहत। पढ़ाई के बहाना कहीं जाकर रहर में मिलते तो केने केने जाकर मिलत ऐसा नहनी के। भाभी सब कोई एक जैसा नहीं के बुझाइल। और हमार भाई अपनो एगो भरोसे पे हमरे के पढ़ा रहा और देखिए इतना तो उन लोग के पछताई बुझाई। गांव में ऐसा कोनो लड़की नहीं के जौन पढ़त होई, तू ही धदाल बड़ू पढ़े खातिर छछनाइले बड़ू। हमरा तो नहीं लागत कि तू पढ़े जात हो खबू बोले के बाप बोला बुझाइल ना ने कोनो लेके भाग्य सन पकड़ के ऐसन करिए दिए सन तो पतो ना लागी ना होनी। देख लिए ना एक बड़ अफसर बनम, ठीक बा। जा जा सब के उ तो बन गइल अफसर, अब तू ही ना रह गइल रहलू अफसर बने खातिर। बड़ाइलू हमरा के हम जानते नहीं कि 76 ना जा कोने कोने भता से मिले तो बहुत आदमी जानते ना होई। बड़ाइलू अरे हमनी के पूरा दुनिया देख ले बन जा के कैसन इंसान बा कैसन ना। हम इतना सबर के कहां जतड़ी के पड़े जरा सबर के हमनी चल लगा उतरनी है जा बड़ाइली है बोले खातिर। अरे तू मारा न को ओनिया जेबे ज्यादा कष्ट आओ कनिया छुटकी। हाँ मम्मी जी तनी कपड़ा पर तेल डाल दो, बड़ी दुखाता कपार हमर। आउते रही तेल लगावे खातिर जी। पहले हाथ गोड़ा में तेल आवे तो ओकरा बाद कपार के रख दे मम्मी जी। हाथ गोड़ छोड़ा नहीं कनिया में तो टेंशन होटाटे। काची की टेंशन होल बटे रौरा। देखो ना कहत रहे बुचिया की माई रे 10 बजे से स्कूल चालू होला, 1 बजे टिफिन होला, 3 बजे छुट्टी हो जाला। 3 बज गेल बुची ना जी रौरे बुचिया ना आइले। कौन कहीं के गाड़ी घोड़ा जाते नहीं, पैदल जाते नहीं, पैदल आवत है तन की टाइम तो लगबे न करी। कनिया के बात कही बुचिया के पढ़ा के हम गलती नहीं खिनु करन। बाप मम्मी जी ए जी ना, लेकिन हम सुनले वाली मम्मी जी नु कि शहर में नु उमर लइका लेके सब पढ़ेला सन, सब घूमेला सन। तू शहर हटे जे हमर बाची जात होई पढ़े तब तनी मनी झेलत होई। ई गांव के लइका सन इतना लफा होला सन। ज्यादा मम्मी जी लेकिन उनके बुची जी ऐसा नहीं कि हम बहुत बढ़िया से वहां का यही से तो बुची के हम पढ़ावत तनी दवावत तनी का पढ़ावी तक ले बुची ना आइली। हम बड़ी ना टेंशन होता। टेंशन ले लेबे वहां पे आ जाए, ठीक नु इतना टेंशन ना लेनी। हां दे हैं तू जात रहू पढ़े। ना मम्मी जी हमने गांव में वो सही रहे ना। लेकिन तार भैया तो कहत रहे कि हमर बहिन 5 क्लास तक ले पढ़ल बाड़ी। तो जैसे तैसे नाम लिखवा के छुड़ावल रहे। 5 क्लास तक तो गांव में रहला ना घर के बगले में। वो ना जात रही जा हमने खाली नाम लिखवावल रहे ना कहत रहे नु गोल रे गांव में तो कहत रहे हाउ दीदी जी ए कनिया काहे तू अपना लड़की के पढ़ावत उ लड़की दोसर घर चल जाई, ओके घर गृहस्थी के काम सिखाव, पढ़ा लिखा के का करी लड़की चूल्हे न फूके। हम कनी की जाए द हम पढ़ल नहीं कि हमर लड़का पे का पढ़ल नहीं कि छोटकी लड़की भी है तो पढ़ा दे तनी तनी मनी। मम्मी जी काम काज अच्छा ऐसे कहता कि एक कनिया जितना तू लड़की के पढ़ावे में पैसा खर्चा करत हूँ उतना तू बचा ले तो के दहेज में काम देती। हम कनी नु दहेज देहम तो हमार लड़की के अकिल बुद्धि ना बढ़ी, लेकिन पढ़ा लिखा देम तो हमार लड़की के अकिल बुद्धि निमन संस्कार रही तो बस मम्मी जी दूसरा कोई के ना बात लेकर माई आ गेले हमर रानिया भाभी। हां बुची जी आ गेल बा। हां इतना देर कहां हम तो करेजे पे हाथ रहे सांप लटत रहे कि हमर बाची अभी तक ना आइली है। ओ माई लेट हो जाला ना, लेट से छुट्टी हो बना से ठीक से पढ़ावत है नु मास्टर बा। हाँ माई सर जी तुमने के बहुत अच्छा से पढ़ाई ला। हां बाची जैसे जैसे सर जी पढ़ाई नु वैसे तारा के काम काज कुछ नहीं के करे के पहले तार पढ़ाई ओकरा बाद काम करे खातिर हम बनी नु बात कही का हटे बाजी मर। हम
पढ़े ना जाई माई। काहे कुछ भइल कोनो कुछ कहलस माई बार बार ना कोई बोलत रहेला नु कि पढ़ाई लिखाई तू छोड़ दा। देखो नहीं भाभी बाड़ी ना। हाउ चुप ना बो। हाँ का कहत रही वो हमारे कहत रही ना कि पढ़ाई लिखाई आजकल के करता कि तू करब वो है देख लिया ए बाची दोसर देखो दोसर के बात पे ध्यान न दे हम खुद डरत रही ए बुच्ची जी दुनियादारी ना रवा छोड़ दीजिए अपन काम से खाली काम हम खुद डरत तरह से पढ़ावे खातिर लेकिन ऐसा कोई बात नहीं है तीनों बंद करके गईनी तीनों बंद करके आई नहीं इन्होंने ना तकनी दोसर के बात पे ध्यान न देवे के देख लिया माई एक दिन पढ़ाई लिखाई देखिए बड़ अफसर बना के नहीं है जे भी हम लोग कहत जनु है उ लोग देख लिया एक दिन है उ लोग खुद ला तारा से पढ़े के मना करतइस अपन नंदी के शादी के लिए जानतइस नु कैसे नटी जात के मुआदी लोग ससुराली के लोग सब हम ना चाहि ना तू पढ़ल लिखल रहबी नु त कहीं अपन राज करबी माई तू ठीक कहत है दी और वो हाथ मुंह धो लिया खाना खा ले ठीक ना खा गुलो खाना आओ खाना खा जल्दी आराम कर ले कल क्या थोड़ा खेत से घूम के आ जाइए ठीक है माई। हां हमारे माई कर भाभी कितना अच्छा बढ़ गया ना दुनिया का कहते हैं उस सब हम ना सोचम मैं तो अपना पढ़ाई पे ध्यान से देखम और जो ना उम्मीद से हमारे भाई भौजाई माई सब लोग उनके पढ़ाओ ताकि एक दिन नाम कमाई और देख लेना देख के जब देना हमारे के एक दिन वो पछताई हमारा से कि ना। नमस्कार प्रणाम हम बनी ज्योति मौर्य और देखनी है ना कि आजकल लड़का हो को चाहे लड़की कोई के भी ना पढ़ावल बहुत जरूरी हो गल बाटे और बहुत से लोग बाटे ना कि गांव के लड़की के पढ़ावल ना चाहेला खास करके पहले के डेट में तो ज्यादातर लोग ना पढ़ात रहला आज की डेट में तो कुछ पढ़ाता लेकिन गांव में अभी भी ऐसे चलत आटे। हाँ तो ना रोरा सब ना है बेटी को चाहे बेटा है रोरा सब पढ़ाई जाए और आगे बढ़ाई जाए कहे आजकल पढ़ाई बहुत जरूरी बट गई और हमने के वीडियो अच्छा लगे तो हमने के दिल से लाइक करी जा कमेंट करी जा शेयर करी जा और जे भी चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो प्लीज सब्सक्राइब करी जाए और यही वीडियो से लेते हैं विदाई अगला वीडियो में फिर से मिल जाए तो